శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతయే. అగజా ఆనన పద్మార్కం గజానన మహర్నిశం అనేకదం తం భక్తానాం ఏకదంతముపాస్మహే ఏకదంతముపాస్మహే. ఓం స్వామియే శరణమయ్యప్ప. కన్నిమూల మహాగణపతి భగవానే శరణమయ్యప్ప. అఖిలాండ కోటి బ్రహ్మాండ నాయకనే శరణమయ్యప్ప. హరిహర సుతనే శరణమయ్యప్ప. పార్వతి పుత్రనే శరణమయ్యప్ప. ధర్మశాస్త్రానే శరణమయ్యప్ప. కర్పూర జ్యోతియే శరణమయ్యప్ప. గణేశ శరణం శరణం గణేశ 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 గణేశ శరణం శరణం గణేశ. విఘ్న వినాయక శరణం గణేశ వినుత పాదుకా శరణం గణేశ గౌరీపుత్ర శరణం గణేశ గజముఖ వదన శరణం గణేశ గణేశ శరణం శరణం గణేశ గణేశ శరణం శరణం గణేశ. శరణం గణేశ వారిజలోచన శరణం గణేశ పాశాంకుశధర శరణం గణేశ పాప సంహార శరణం గణేశ గణేశ శరణం శరణం గణేశ గణేశ శరణం శరణం గణేశ. కర్ణా శరణం గణేశ చారుహాసముఖ శరణం గణేశ మూషిక వాహన శరణం గణేశ మోదక హస్త శరణం గణేశ గణేశ శరణం శరణం గణేశ గణేశ శరణం శరణం గణేశ. గణాధిప శరణం గణేశ ప్రణవాకార శరణం గణేశ త్రికాల వేద శరణం గణేశ త్రిలోకపాల శరణం గణేశ గణేశ శరణం శరణం గణేశ గణేశ శరణం శరణం గణేశ. भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य आग्नेयप्रदेशे कृष्णाकाव्ये मध्यप्रदेशे
हरिहरसुताय धर्मशास्ता अय्यप्प स्वामिनः सन्निधौ वासरस्तु हिन्दुवासरयुक्तायां शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्णसकल एवं गुणविशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य नामधेयस्य मुनिलक्ष्मी नामधेयस्य पवन नामधेयस्य अंजम नामधेयस्य सर्वेषां भव्य नामधेयस्य ब्रह्मा ओं तद्वायुः ओं तदात्मा ओं तत्सत्यं ओं तत्सर्वं ओं तत्पुरोर्नमः अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु तञ्जज्ञस्त्वं वषट्कारस्तमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तदाप आपो ज्योतिरसमृतं ब्रह्मभूर्भुवस्सु वरो गङ्गं विसृज्य अर्घ्यजलेन गणपतिबिम्बं सुब्रह्मण्येश्वरबिम्बं धर्मशास्ताबिम्बं अस्त्रेण सम्प्रोक्ष्य षडुत्तासनं सम्पूज्य ओं आधारशक्तये नमः ओं आधारशक्तये नमः ओं अनन्ताय नमः ओं आधारशक्तये नमः ओं अनन्ताय नमः ओं धर्माय नमः ओं ज्ञानाय नमः ओं वैराग्याय नमः ओं ऐश्वर्याय नमः ओं पद्माय नमः पद्मस्य उपरि ओं गं गणपत्यासनाय नमः ओं गं गणपतिमूर्तये नमः ध्यानम् एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं महोदरं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकम् ओं विद्यादेहाय नमः नेत्रेभ्यो नमः ओं गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनः शृण्वन् नोतिभिः सीदसादनम् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ओं ग्लां ग्लौं गङ्गणपतये नमः बिम्बरूपेण आवाहयामि स्थापयामि पूजयामि स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत् त्वं प्रीतिभावेन बिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओं गङ्गणपतये नमः नमस्वधा स्वाहान्तमूलेन पादयोहवाद्यध्वजं स्वधान्तेन मुखे आचमनत्रयं स्वाहान्तेन शिरसर्घ्यमेकम् औषधन्तमूलेन स्नानं मानसाभिषेकं विधाय चन्दनाक्षतपत्रपुष्पहेमगोपीन नेकलोपवीतकुण्डलाद्याभरणानि विचित्रवस्त्राणि च मनसा पत्यानि वेद्यम् अर्घ्यजलेनाथाय नमः ओं धर्माय नमः ओं ज्ञानाय नमः ओं वैराग्याय नमः ओं ऐश्वर्याय नमः ओं पद्माय नमः पद्मस्य उपरि ओं सां शरवणपद सुब्रह्मण्यासनाय नमः ओं सां शरवणपद सुब्रह्मण्यमूर्तये नमः ध्यानं सिन्दूरारुणमिन्दुकान्तिवदनं केयूरहारादिभिः दिव्यैराभरणैर्विभूषितधनं स्वर्गादिसौख्यप्रदम् अम्भोजापरिशक्तिगुप्तधनं रक्ताण्डरागोज्ज्वलं सुब्रह्मण्यमुपास्महे प्रणमतैः पुनरालैर्हरित्वमापन्नैः इन्द्रायाहि सहस्रयक् अग्निर्विभ्राष्टिपसवः वायुश्वेतसिकत्तुकः संवत्सरो विशुवर्णैः नित्यास्तेन चरास्तव सुब्रह्मण्योगुं सुब्रह्मण्योगुं सुब्रह्मण्यो कार्तिकेयाय विद्महे पालनेत्राय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् सुब्रह्मण्याय नमः बिम्बरूपेण आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओं सुब्रह्मण्याय नमः स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत् त्वं प्रीतिभावेन बिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु ओं नमस्वधा स्वाहान्तमूलेन नमोऽन्तमूलेन पादयोहवाद्यध्वजं स्वधान्तमूलेन मुखे आचमनत्रयं स्वाहान्तमूलेन शिरसर्घ्यमेकम् औषधन्तमूलेन स्नानं मानसाभिषेकं विधाय चन्दनाक्षतपत्रपुष्पहेमगोपीन मेघलोपवीतकुण्डलाद्याभरणानि विचित्रवस्त्राणि च मनसा पत्यानि वेद्य अर्घ्यजलेन प्रधानबिम्बं धर्मशास्ताबिम्बम् अस्त्रेण सम्प्रोक्ष्य षडुत्तासनं सम्पूज्य ओं अनन्ताय नमः ओं धर्माय नमः ओं ज्ञानाय नमः ओं वैराग्याय नमः ओं ऐश्वर्याय नमः ओं पद्माय नमः पद्मस्य उपरि हरिहरसुताय धर्मशास्ता अय्यप्पस्वामिन्यासनाय नमः हरिहरसुताय धर्मशास्ता अय्यप्पमूर्तये नमः ध्यानं हरिहरसुताय धर्मशास्ता अय्यप्पमूर्तये नमः ध्यानम् अखिलभुवनदीपं भक्तचित्ताब्जसूनं सुरगणं निसेव्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यं हरिहरसुतमीकशन्दलाद्याभरणानि विचित्रवस्त्राणि च मनसा भक्त्यानि वेद्यम् एतेषां धूपदीपनैवेद्यादिकं दत्त्वा ॐ धूपमाग्रापयामि ॐ धूर्वन्तं धूर्वदञ्जोऽस्मान् धूर्वदितं धूर्वजं भजं धूर्वास्त्वं देवानां
धर्मज्ञाय नमः ओम धर्मशास्त्राय नमः धूपमाग्रापयामि दीपार्थम् अक्षतान् समर्पयामि धूपदीपानन्तरमध्ये आनन्तराय मंगलकर नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरमध्ये आचमनीयं समर्पयामि ओम स्वामिये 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 प्रार्थ्य देवदेवजगन्नाथ जगदानन्दकारण ओम अभिषेक महोत्सव कार्यार्थम् अनुज्ञां देहि मे प्रभो प्रार्थना पुष्पाञ्जलिं समर्पयामि निर्माल्यं विसृज्य त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं कृतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवपत्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तातुम् अवपुरस्तातुम् अवोत्तरात्तातुम् अवदक्षिणात्तातुम् अवचोर्ध्वात्तातुम् अवाधरात्तातुम् सर्वतो मां पाहि पाहि समन्तातुम् तं वाङ्मजस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयिलयमेष्यति सर्वं जगदिदं परिप्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रभृते पुरुषात् परं एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदरादैकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः एतत्सर्वशीर्षं ज्योतिते स ब्रह्मपूजाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वत्र सुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते साजमतीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरतीयानो रात्रिकृतं पापं नाशयति साजं प्रातः प्रमुञ्चानो पापो भवति सर्वत्रातीयानो अपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमधर्मशीर्षमशिष्याय न तेजं योजति मोहाद्दास्यति सपापीजान् भवति सहस्रावर्तनाद्यं यं काममधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाङ्मी भवति जगत्यामनश्नं जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यम् इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्वान् न पिबेति कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैर्जयति स वै श्रवणोपमो भवति यो लाजैर्जयति स यशोवान् भवति स मेधा महानद्यां प्रतिमासन्निधौ वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते महाप्रत्यवायात् प्रमुच्यते स सर्वविद्
सर्पविद्भवति स सर्पविद्भवति य एवं वेद इत्युपनिषदु भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टवापुंसस्तनूभिः यशेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमञ्जभूतोत इषवे नमः नमस्ते अस्तु तन्वने बाहुभ्यामुदते नमः जात इष शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा सरभ्या जातपतजावापकाशिनी अजानस्तनभाषन्तमजा गिरिशन्ताभिचाकशीः जामिषं विवर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि पुंसेः पुरुषं जगतु उपाभ्यामुदते नमो बाहुभ्यान्तवधन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् प्रणक्त विश्वतः अतो जयिषतिस्तपारे अस्मन्निधेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय त्विषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हैत्ये जगदां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः पतये नमो नम इषुमध्योधन्वादिभ्यश्च वो नमो नम आदन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नम आयच्छद्यो विसृजद्यश्च वो नमो नमोऽस्यद्यो विद्यद्यश्च वो नमो नम आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्यो जाग्रद्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्यो भावद्यश्च वो नमो नमः सवाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः आव्याधिनीभ्यो विविद्यन्तीभ्यश्च वो नमो
शर्वाय च पशुपतये च नमो गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेष्ट्याय च नमः पापुंसभ्याय च रजस्याय च नमः सृष्ट्याय च हरित्याय च नमो लोभ्याय च लभ्याय च नमः लुभ्याय च शून्याय च नमः पर्ण्याय च पर्णशक्त्याय च नमो पगुरमाणाय च विघ्नते च नमः आक्कितते च प्रक्कितते च नमो भक्तिविकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीपत्केभ्यः द्रापे अन्तसस्पदे दरिद्रन्नीललोहिताम् येषां पुरुषाणामेषां पशूनां मा भेर्मा रोमो येषां किञ्चन ममतु याते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाः भेषजीं शिवा रुद्रस्य भेषजी तजा नो मृडजीवसे इमागुं रुद्राज तपसे कपर्दिने षडद्वीराज प्रपरामहे मतिं यथा नः समषद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टङ्ग्रामे अस्मिन्ननातुरं मृडानो रुद्रोतनो मयस्कृति षडद्वीराज नमसा विधेमते इच्छञ्चजोश्च मनुराजते पिता ततस्यामतवरुद्रप्रणीतौ मानो महान्तमुतमानो अर्ध्वतन्मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानोपति पितरं मानस्तोके तनये मान आजुषिमानो गोषमानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रभामितोपधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोक्ष्ण उत पूरुषग्ने षडद्वीराज सुम्नमस्मेते अस्तु रक्षा च न अति च देव प्रूह्यथा च नः शरभीममुपहतृमुग्रं रुद्राजरित्रे रुद्रस्तवानो मन्यन्ते अस्मन्निपपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्प्रवक्तपरिद्वेषस्य दुर्मतिरर्काजो अपस्थिरामकमध्यस्तनश्वमीमस्तोकाय तनयाय मृडजा नीतुष्कमशिवतमशिवो न सुमना भव परमे वृक्ष आगतं विरहीं विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुम्भेतयोन्यमस्मन्निपपन्तु ताः सहस्राणि सहस्रधा बाहुवस्तव हेतजः तासामीशानो भगवः पराचीनां मुखाकृतिं सहस्राणि सहस्रशो हेरुद्रादिभूम्यां तेषागुं सहस्रजो जने बधन्वानि तन्मसीम् अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे पवा अधि नीलग्रीवाशितिकण्ठाय
सत्वा स्तेभ्यो नमस्ते न मृडदन्त तेजन् विष्माडश्च न वेष्टितं वाचं वेदधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता महेशौ मनसाय रुद्रं नमो बिर्देवमसुरं दपस्य अजं मे हस्त भगवान् अजं मे भगवत्तरः अजं मे विश्वभेषजोजं शिवाभिभूषणः एते सहस्रमजितं पाशा मृत्याय हन्तमे तान् यज्ञस्य मायजा सर्वान् वजजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा जुम्नैर्वाजेभिरागतं वाचश्च मे प्रसवश्च मे प्रजतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे कृतश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुखश्च मे प्राणश्च मे पानश्च मे ज्ञानश्च मे सुश्च मे चित्तञ्च महाधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च म ओजश्च मे सहश्च म आजुश्च मे जरा च म आत्मा च मे तनूश्च मे द्रविणञ्च मे दन्ताच मे तर्ताच मे क्षेमश्च मे कृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे नात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरञ्च मे लजश्च मरुतञ्च मे मृतञ्च मे लक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्पञ्च मे नमित्रञ्च मे अभयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुदिनञ्च मे ऊर्च मे सुमृता च मे भजश्च मे रसश्च मे कृतञ्च मे मधुच मे शक्तिश्च मे सपीतिश्च मे कृतिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च म औद्भित्यञ्च अस्माच मे मृत्तिका च मे गिरजश्च मे पर्वता पौष्णश्च मे पात्नीपतश्च मे अभिर्धानञ्च मे ग्रहाश्च मे सदश्च मे पुरोडाश्च मे पशदाश्च मे वपदश्च मे सुखाकारश्च मे अग्निश्च मे धर्मश्च मे अर्थश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे अश्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे
विघ्नो यज्ञेन कल्पता एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एका च ओम एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविधं चतुश्च मे त्रयोविधं चतुश्च मे पञ्चविधं चतुश्च मे सप्तविधं चतुश्च मे नवविधं चतुश्च मे एकत्रिकं चतुश्च मे त्रयस्त्रिकं चतुश्च मे चतुस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विधं चतुश्च मे चतुर्विधं चतुश्च मे अष्टाविधं चतुश्च मे द्वात्रिकं चतुश्च मे षट्विधं चतुश्च मे चत्वारिकं चतुश्च मे चतुश्चत्वारिकं चतुश्च मे अष्टाचत्वारिकं चतुश्च मे वाचश्च प्रसवश्च द्विजश्च कृतश्च सुमश्च मूर्धाच व्यज्ञकश्चान्त्याजनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च विराजे बहुर्महद्यज्ञनिर्बृहस्पतिरस्तामदानि त्रिगुं त्रिषद्विश्वे देवासु उक्तवाच मनुष्येभ्यस्तम्मा देवा अवन्तु शोभाजि पितरोनुमतन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वजं गुणं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमां नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पतिं विश्वस्यात्मेश्वरं चाश्वरं शिवमच्युतं नारायणं महात्मेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायणपरो ज्ञाताध्यानं नारायणः परः यच्च किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयते विभान् अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्यजं कविगुं समुद्रेन्दं विश्वशम्भुवं पद्मकोशप्रतीकाशकं पदजं च विश्वतोमुखः सोऽग्रभुग्विभजन् तिष्ठन्नाहारमचरः कविः दिव्यपूर्वमदशारीरस्मजस्तस्य सन्तता सन्तापटितिष्वं देहमापादतलमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखा अणीयोर्ध्वाभ्यवस्थितः नीलतो यतुमध्यस्त्वात् विद्युल्लेखे बभास्वर नीवारशूकवत्तन्वी वीधाभास्वत्यनुपमा तस्य शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिवः स हरिस्सेन्द्रः सोऽक्षरः परमस्वम् शासनार्षणे कवि तस्माद्भिराजजायत त्रिराजोऽधिपुरुषः स जातो अत्यरिञ्चत पश्चाद्भूमिमतो पुरः यत्पुरुषेण अभिषः देवादितन्वर वसन्तो अस्यासीदाज्यम् यज्ञपतले दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातभेषजं शं नो अस्तद्विपदे शं चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदकं सर्वं
लभाम्यः अश्वदारि च गोदारि धनदारि महाधने धनमने कुशदां देवीं तां सूर्याभां चन्द्रसूर्याग्नि सर्वाभां श्रीमहालक्ष्मीमुपास्महे धनं पावर्धनं सूर्योधनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनतेजसोमं पिबत वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनी अक्रोधो नतमात्सर्यं अनोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सदा वर्षं कृते विभावरितिव अभ्रस्य विद्युतः रोहं तु सर्वबीजान्यवब्रह्मद्विषोर्जहिं पिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसुगृहे सर्वमाङ्गल्ययुक्ताः लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनजां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेवपणितां लोकैकदीपां दुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभवब्रह्मेन्द्रगङ्गाधरां वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीः सरस्वतीं श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीः प्रसन्ना मम सर्वदा समस्तां बालाकोटिप्रतिभां त्रिनेत्रां वरेन्दो श्रीरक्रमे दशन्मातां पुनः पितरं च प्रियं सुभाः त्रिगुं श्रद्धामविराजति वाक्पतञ्जश्रिये च पितॄणां श्रोत्रं च शर्मणः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसोदरी सुरने सत्याशने सीता समुद्रवती सावित्री अनो देवी मध्यङ्गी महीधरणि महोज्यतिष्ठतीं व्यापिनी सरसिज इह वायुमती जलशयने स्वजन्धाराजा सत्यन्तो परिमेदिनीं सोपरिदत्तङ्गायां विष्णुपत्नीं महीं देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमां युच्युतवल्लभां धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् ॐ जातवेदसे सुनवामसो ममराधि जतो निदहाति वेदः स नः परुषदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवन्नातपसाद्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु दुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं पारयामज्ज अस्मान् स्वस्ति प्रति दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुलान उर्वी भवादोकायतनजाय संयोः विश्वानि नो दुर्गः जातवेदः सिन्धुं न नाभादुरितादिपर्षिम् अग्ने अत्रिपन्मनसा गुणानोऽस्माकं बोध्यपिता तन्नूनां पृतनादितकं सहमानं ग्रमग्निगुं उपेम परमात् सदस्तादु तनः परुषदति दुर्गाणि विश्वा शिवो मे अस्तु सदा शिवो हरिहर सुधाज धर्मशास्त्र अयप्प स्वामिने नमो नमः हरिहर सुधाज धर्मशास्त्र अयप्प स्वामिने नमो नमः ओम धूपमाग्रापयामि प्रत्यक्ष दीपं दर्शयामि ओम धूपमाग्रापयामि ओम प्रत्यक्ष दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरमध्ये आचमनीयं समर्पयामि देवस्य त्वा सवितप्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् अभिषेचनानन्तरं नारिकेलखण्डध्वजं निवेदयामि
సరే పూలమాల పూమాలే కదా ఏంటి పూమాల రుద్రాక్షమాల పూజాం సమర్పయామి ఓం ధూపమాగ్రాపయామి ఓం ఆగ్రాణామగ్నార్థం అగమ ప్రమిదల్లో ఓం ధూపమాగ్రాపయామి తీసుకో ప్యాకెట్ ధూపమాగ్రాపయామి ప్రత్యక్ష దీపం దర్శయామి నైవేద్యం ఓం దేవస్యత్వాసవిదప్రసవే దేవస్యత్వాసవిదప్రసవే అశ్వినో బాహుద్యాం పూష్ణో హస్తాభ్యాం ఓం గంగణపతయే నమః ఓం వల్లీ దేవసేనా సమేత ఓం సాం శరవణ భవ సుబ్రహ్మణ్యాయ నమః ఓం హరిహరపుత్రాయ ధర్మశాస్త్రాయ స్వామినే నమో నమః ఆవా అర్చనాంగ నారికేళ ఖండద్వయ తాంబూల ఫలవర్గం నివేదయామి నివేదనానంతర మధ్యే ఆచమనీయం సమర్పయామి హస్తో ప్రక్షాళయామి పాదో ప్రక్షాళయామి పునరాచమనీయం సమర్పయామి ఓం మంగళనీరాజనం దర్శయామి సర్వస్యార్థే సర్వస్య జిత్యై సర్వానికి ఏకథా బ్రహ్మణ ఉపహరతి ఏకథైవ యజమాన ఆదిత్యేదో దధాతి గంగణపతయే నమః ఓం శరవణ భవ సుబ్రహ్మణ్యాయ నమః ఓం హరిహరసుతాయ ధర్మశాస్త్రాయ స్వామినే నమో నమః మంగళకరనీరాజనం దర్శయామి నీరాజనానంతర మధ్యే ఆచమనీయం సమర్పయామి ఓం యోపాం పుష్పం వేద పుష్పవాన్ ప్రజావాన్ వశమాన్ భవతి చంద్రమా వా అవాం పుష్పం పుష్పవాన్ ప్రజావాన్ వశమాన్ భవతి య ఏవం వేద యోపాం ఆయతనం వేద ఆయతనవాన్ భవతి ఓం రాజాధిరాపాణి జన్మాంతరకృతాని చ తాని తాని పునశ్యంతి ప్రదక్షిణం పదే పదే ఆపోహం పాపకర్మాహం పాపాత్మా పాపసంభవః త్రాహి మాం కృపయా దేవ శరణాగతవత్సల అన్యథా శరణం నాస్తి త్వమేవ శరణం మమ తస్మాత్ కారుణ్యభావేన రక్ష రక్షో ధర్మశాస్త్ర ఓం ఆత్మప్రదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి హరిహరసుదాన ధర్మశాస్త్రాయ స్వామినే నమో నమః ఆత్మప్రదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి స్వామికి నమస్కారం అక్షర పట్టినట్లే స్వామికి నమస్కారం అట్లా లోపలికి అట్లా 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 ఓం లోకవీరం మహాపూజ్యం సర్వరకం ప్రణమామ్యహం మత్తమాతంగ గమనం కారుణ్యామృతపూరితం సర్వవిఘ్నహరం దేవం శాస్తారం ప్రణమామ్యహం అస్మత్కులేశ్వరం దేవం అస్మచ్చత్రువినాశనం అస్మదిష్టప్రదాతారం శాస్తారం ప్రణమామ్యహం పాండ్యేశ వంశతిలకం కేరళే కేళి విగ్రహం ఆర్తత్రాణపరం దేవం శాస్తారం ప్రణమామ్యహం పంచరత్నాఖ్యమేతద్యో నిత్యం శుద్ధః పఠేన్నరః తస్య ప్రసన్నో భగవాన్ శాస్తా వసతి మానసే గజారూఢమహం వందే ఓం త్ర్యంబకపురాధీశం గణాధిపసమన్వితం గజారూఢమహం వందే శాస్తారం ప్రణమామ్యహం శివవీర్యసముద్భూతం శ్రీనివాసతనోద్భవం శిఖివాహానుజం వందే శాస్తారం ప్రణమామ్యహం యస్య ధన్వంతిర్మాతా పితా దేవో మహేశ్వరః తం శాస్తారమహం వందే మహారోగనివారణం భూతనాథ సదానంద సర్వభూతదయాపర రక్ష రక్ష మహాబాహో శాస్త్రే తుభ్యం నమో నమః
భూతనాథ సదానంద సర్వభూతదయాపర రక్ష రక్ష మహాబాహో శాస్త్రే తుభ్యం నమో నమః భూతనాథ సదానంద సర్వభూతదయాపర రక్ష రక్ష మహాబాహో శాస్త్రే తుభ్యం నమో నమః స్వామి మేము జ్ఞానముతోను అజ్ఞానముతోను తెలిసి తెలియక చేసిన సకల తప్పులను క్షమించి కాపాడవలెను మేము ధారణ స్వీకరించినప్పటి నుండి దీక్షాధారణ ఆరంభాది త్రిపక్షకాల మండలకాల పర్యంతం నియమనిష్టలతో సత్యవాక్కుతో బ్రహ్మచర్య వ్రత దీక్షతో కలిగి ఉండి ఇరుముడి కట్టుకొని అష్టాదశ సోపానాలను అధిష్ఠించి దర్శన భాగ్యం కొరకై వేచియుండి దర్శనం చేత నాలో ఉన్న కామక్రోధ మదమాత్సర్య సమస్త దుర్గుణాలను తొలగించుకొని సద్గుణములతో నా జీవన విధానాన్ని ధర్మపదంలో ధర్మ మార్గంలో సత్ప్రవర్తనతో జీవన విధానాన్ని ధర్మ మార్గాన్ని చూపిస్తావని సత్యమగు అష్టాదశ సోపానములపై చిన్ముద్రధారిగా అమరియుండి సమస్త భూమండలాన్ని ఏకఛత్రాధిపత్యంగా పరిపాలించుచున్న ఓం శ్రీ హరిహరసుతుడు ఆనంద చిత్తుడైన అయ్యప్ప స్వామి అందరైన పాదాలను చూడండి. మీ దివ్య పాదార విందములే మాకు శరణం. ఆయన పాదాలు చూడండి. మీ దివ్య పాదార విందములే మాకు శరణం. మీ దివ్య పాదార విందములే మాకు శరణం. శరణం శరణమయ్యప్ప స్వామియే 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 శరణమయ్యప్ప. దర్శయామి. ఓం స్వామియే శరణమయ్యప్ప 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 స్వామియే. అకాల మృత్యుహరణం సర్వవ్యాధి నివారణం సమస్త పాపక్షయకరం ధర్మశాస్త్ర అయ్యప్ప స్వామినః అభిషేకపాదోదకం పావనం శుభం. अतः शांति प्रयच्छमे ब्राह्मण प्रीतिं कामये सदक्षिण तांबूल प्रसाद सिद्धिरस्तु हरिहर धर्मशास्त्र अनुग्रह सिद्धिरस्तु कृपा कटाक्ष सिद्धिरस्तु धर्मशास्त्र कृपा कटाक्ष सिद्धिरस्तु धर्मशास्त्र कृपा कटाक्ष सिद्धिरस्तु. ఇంటికి పోయిస్తాను పోయినాడు. స్వామి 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 ఎక్కడ ఒక స్వామి పెద్ద ఆయన ఆడికి పోలేదు సార్. ఏడే ఉన్నాం కాబట్టి అవునా
शरणं गणेश आगम संचार शरणं गणेश भवभयनाश शरणं गणेश भक्तवत्सला शरणं गणेश गणेश शरणं शरणं गणेश गणेश शरणं शरणं गणेश शम्भुकुमारा शरणं गणेश शास्ता सोदर शरणं गणेश मुनिमदिवासा शरणं गणेश मुक्तिप्रदाता शरणं गणेश गणेश शरणं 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 शरणं गणेश ओम स्वामिये शरणमय्यप्पा ओम कर्पूरहारति परिमल प्रियने शरणमय्यप्पा अखिलांड कोटि ब्रह्मांड नायकने शरणमय्यप्पा ओम स्वामिये शरणमय्यप्पा स्वामिये अय्यप्पो अय्यप्पो स्वामिये स्वामी शरणं अय्यप्प शरणं अय्यप्प शरणं स्वामी शरणं गणपतिये सरस्वतिये सरस्वतिये गणपतिये भगवाने भगवतिये भगवतिये भगवाने भगवान शरणं भगवति शरणं भगवति शरणं भगवान शरणं भगवान शरणं भगवति शरणं देवन शरणं देवी शरणं देवने देविये देविये देवने देवन पादं देवी पादं देवी पादं देवन पादं केट्टुം കെട്ടി ശബരിമലയ്ക്ക് ശബരിമലയ്ക്ക് കെട്ടും കെട്ടി ആരെ കാണാൻ സ്വാമിയെ കാണാൻ ആരെ കാണാൻ സ്വാമിയെ കാണാൻ സ്വാമിയെ കണ്ടാൽ മോക്ഷം കിട്ടും സ്വാമിയെ അയ്യപ്പോ അയ്യപ്പോ സ്വാമിയെ സ്വാമിയപ്പ അയ്യപ്പ ശരണമപ്പ അയ്യപ്പ കെട്ടും കെട്ടി ശബരിമലയ്ക്ക് ശബരിമലയ്ക്ക് കെട്ടും കെട്ടി ആരെ കാണാൻ സ്വാമിയെ കാണാൻ സ്വാമിയെ കണ്ടാൽ മോക്ഷം കിട്ടും സ്വാമിയെ അയ്യപ്പോ സ്വാമിയപ്പ അയ്യപ്പ ശരണമപ്പ അയ്യപ്പ സ്വാമിയെ അയ്യപ്പോ അയ്യപ്പോ സ്വാമിയെ സ്വാമിയെ അയ്യപ്പോ സ്വാമിയെ അയ്യപ്പോ അയ്യപ്പോ സ്വാമിയെ സ്വാമിയെ അയ്യപ്പോ അയ്യപ്പോ സ്വാമിയെ സ്വാമിയപ്പ അയ്യപ്പ ശരണമപ്പ അയ്യപ്പ പമ്പാവാസ അയ്യപ്പ പന്തളദാസ അയ്യപ്പ പാപവിനാശ അയ്യപ്പ വില്ലാളി വീര അയ്യപ്പ വീരമണി കണ്ട അയ്യപ്പ വില്ലിനു വിരുദ അയ്യപ്പ മോഹിനി സുതനെ അയ്യപ്പ മോഹന രൂപ അയ്യപ്പ മോഹന രൂപ അയ്യപ്പ മോഹാന്തക അയ്യപ്പ ശിവന്റെ പുത്ര അയ്യപ്പ മായാസുതനെ അയ്യപ്പ മായാസുതനെ അയ്യപ്പ മായാസുതനെ അയ്യപ്പ സ്വാമി ശരണം അയ്യപ്പ ശരണം അയ്യപ്പ ശരണം സ്വാമി ശരണം സ്വാമി പാദം അയ്യപ്പ പാദം അയ്യപ്പ പാദം സ്വാമി പാദം ഭഗവാൻ പാദം ഭഗവതി പാദം ഭഗവതി പാദം ഭഗവാൻ പാദം ദേവനേ ദേവിയേ ദേവിയേ ദേവനേ ഗണപതിയേ സരസ്വതിയേ സരസ്വതിയേ ഗണപതിയേ സ്വാമി ശരണം അയ്യപ്പ ശരണം അയ്യപ്പ ശരണം സ്വാമി ശരണം കെട്ടും കെട്ടി ശബരിമല
ശബരിമലയ്ക്ക് ശബരിമലയ്ക്ക് ആരെ കാണാൻ ആരെ കാണാൻ സ്വാമിയെ കണ്ടാൽ സ്വാമിയെ കണ്ടാൽ സ്വാമിയെ അയ്യപ്പോ കെട്ടും കെട്ടി ശബരിമലയ്ക്ക് ആരെ കാണാൻ സ്വാമിയെ കണ്ടാൽ മോക്ഷം കിട്ടിയാൽ സ്വാമിയെ സ്വാമിയെ സ്വാമിയപ്പ ശരണമപ്പ സ്വാമിയെ നെയ്യഭിഷേകം നെയ്യഭിഷേകം പാലഭിഷേകം പാലഭിഷേകം നീരഭിഷേകം ഇളനീരഭിഷേകം സ്വാമിയേ സ്വാമിയേ കൽക്കണ്ടം മുന്തിരി കൽക്കണ്ടം മുന്തിരി വെറ്റിലടയ്ക്ക വെറ്റിലടയ്ക്ക വെള്ളരി നേദ്യം കാണിപ്പൊന്ന് കാണിപ്പണവും മുദ്രത്തേങ്ങ മുദ്രത്തേങ്ങ സ്വാമിയേ അയ്യപ്പോ വൻപുലി വാഹന വൻപുലി വാഹന സ്വാമിയപ്പ അഭയം തരണേ മധൂർ ഗണപതി നേദിച്ചിടാം ശബരിഗിരീശ ശങ്കരതനയ പന്തളനാഥ പാപവിനാശ ചിന്മയരൂപ ശ്രീശാസ്താവേ മാടായിക്കാവിൽ അടിയരിലെന്നും മാടായിക്കാവിൽ അടിയരിലെന്നും സകലേശ്വരനെ സർവജനേശ സജ്ജനപാലക സത്യസ്വരൂപ സ്വാമിയപ്പ ശരണമപ്പ തൃച്ചംബരത്ത് തൃച്ചരണങ്ങളിൽ സിദ്ധേശ്വരനെ സായുജ്യം തരണേ ഹരിഹരപുത്ര കർപ്പൂരപ്രിയനെ ശബരി മോക്ഷക ശാപമകറ്റു പയ്യന്നൂരിൽ പെയ്യണമേ നിൻ സ്വാമിയപ്പ ശരണമപ്പ പാദബലം താ ദേഹബലം താ എല്ലാം നീയേ എങ്ങും നീയേ തളിപ്പറമ്പിൽ വിളിച്ചിടുന്നേ ശങ്കരതനയ ശങ്കാഹരനെ ഗിരിവര നിലയ പങ്കജനയന ഹരിനന്ദനനെ അറിവിൻ നിധിയെ കാഞ്ഞിരങ്ങാട്ടെ കാരുണ്യ തീർത്ഥം
അഖിലം നീയേ അയ്യപ്പ അമരാധിപനെ അയ്യപ്പ ആശ്രയനിധിയെ അയ്യപ്പ ആദികൾ നീക്കൂ അയ്യപ്പ വ്യാധിയകറ്റൂ അയ്യപ്പ ലോകനർക്കാവിൽ ഭഗവതിയെ ശോകങ്ങളെല്ലാം മാറ്റണമേ സ്വാമി ശരണം അയ്യപ്പ ശരണം ശരണം അയ്യപ്പ മാരാരിസുതനെ അയ്യപ്പ മാലേയധരനെ അയ്യപ്പ മായാമനോഹര അയ്യപ്പ മാലോകർക്കീശ അയ്യപ്പ സ്വാമി പാദം അയ്യപ്പ പാദം അയ്യപ്പ പാദം സ്വാമി പാദം സ്വാമിയേ അയ്യപ്പ പെരളശ്ശേരി ആണ്ടവനെ കരളിന്നറയിൽ നിറയണമേ സ്വാമി ശരണം അയ്യപ്പ ശരണം ശരണം അയ്യപ്പ കല്യാണ രൂപ അയ്യപ്പ കാരുണ്യമേകൂ അയ്യപ്പ കുമാരി സുതനെ അയ്യപ്പ കാത്തരുളേണം അയ്യപ്പ സ്വാമിയേ അയ്യപ്പ അയ്യപ്പ സ്വാമിയേ പാലുശ്ശേരി ഭഗവാനെ വ്യാകുല ചിന്തകൾ അകലണമേ സ്വാമിയപ്പ അയ്യപ്പ ശരണം ശരണം അയ്യപ്പ ജനിമൃതിനാശ അയ്യപ്പ ജഗദീശ്വരനെ അയ്യപ്പ ജന്മവിഹീന അയ്യപ്പ ജ്ഞാനം തരണേ അയ്യപ്പ ജ്ഞാനം തരണേ അയ്യപ്പ തിരുനെല്ലി വാഴും പെരുമാളെ തിരുമുന്നിൽ ജന്മം വേദിക്കാം സ്വാമി ശരണം അയ്യപ്പ ശരണം അയ്യപ്പ ശരണം സ്വാമി ശരണം ഏകാന്തവാസ അയ്യപ്പ സന്മയ രൂപ അയ്യപ്പ ചിന്മയ രൂപ അയ്യപ്പ ഭൂലോകനാഥ അയ്യപ്പ തിരുമാന്താം കുന്നിൽ ഭഗവതിയെ ശോകാന്തകാരം നീങ്ങണമേ വില്ലാളി വീര അയ്യപ്പ വില്ലിനു വിരുദ അയ്യപ്പ മോഹന രൂപ അയ്യപ്പ മോഹിനി പുത്ര അയ്യപ്പ ജ്യോതിസ്വരൂപ അയ്യപ്പ ജ്യോതിർമയനെ അയ്യപ്പ സ്വാമിയേ അയ്യപ്പ അയ്യപ്പ സ്വാമിയേ കാടാമ്പുഴയിൽ ശ്രീ പാർവതി തെച്ചിപ്പൂവാൽ മൂടുന്നേ നിർമ്മല രൂപ അയ്യപ്പ നിത്യാനന്ദ അയ്യപ്പ മോക്ഷം തരണേ അയ്യപ്പ മായാരൂപ അയ്യപ്പ ശ്രുതജനപാല അയ്യപ്പ ആശ്രിത രക്ഷക അയ്യപ്പ നവാമുകുന്ദ സാർവർണ നാവേറുദോഷം മാറണമേ സ്വാമിയപ്പ അയ്യപ്പ ശരണമപ്പ അയ്യപ്പ കേരളപുത്ര അയ്യപ്പ മംഗളരൂപ അയ്യപ്പ മാമലവാസ അയ്യപ്പ മാനസവാസ അയ്യപ്പ സ്വാമിയേ അയ്യപ്പ അയ്യപ്പ സ്വാമിയേ ഗുരുവായൂരപ്പ തിരുമുന്നിൽ നേദിച്ചിടുന്നേ നറുവെണ്ണ ശരണം ശരണം അയ്യപ്പ